इहे न मार न रीत जीअं सेण मटाइनि सोन ते अची उमिरि कोट में कद सका न कुरीत पखनि जी प्रीत माड़े मूल न मटियां छो असांजी ही तहज़ीब सिंध जी 5 साल पुराणी आहे टोपी अदरक पटको असांजे जेके नौजवान नंढड़ा जेके शहर में रहंदा उनखे ख़बर पवणु खपे त हीअ असांजो कल्चर आहे अचनि ओताकू संभालीनि ऐं ढोर ढगा माल पंहिंजूं बनियूं वसाइनि ऐं रुगो टच फोन ते या क्रिकेट ते न बीहनि ख़ुदारा ही पंहिंजो विरसो आहे सिंध तमामु पुराणी आहे ऐं अचनि ऐं पंहिंजो कमु कनि ऐं पंहिंजो तहज़ीब सां लागू रहनि महिरबानी कुझु दोस्तनि जो चवणु आहे त 5000 साल थिया आहिनि पर मुंहिंजे ख़्याल में हीअ सदियुनि खां अचे पई 5000 साल न पर सदियुनि खां हिन सिंध जो जेको वजूदु आहे ऐं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर खां वठी करे सिंध जो नालो रोशन आहे ऐं वतन ही जेको असांजी सिंध आहे भले कहिड़े बि खिते में हुजे कंहिंजे बि कब्ज़े में हुजे पर मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं सिंध जेका आहे उहो हुनजो नालो ख़तमु नथो थी सघे छो त हिते सिंधी रहनि था ऐं उनजी सकाफ़त जेका आहे उहा सदियुनि खां जेका अचे पई हुननि खे अञा ताईं ख़तमु नथो केरु करे सघे सो हीअ सिंध धरती आहे हिन जा जेके प्रोग्राम साईं बेशक लॻारी हिते मुनक़द कयो आहे ॾाढो ज़बरदस्तु हिते जेके फ़नकार आया उन्हनि बि ॾाढो सुठे नमूने सां निभायो आहे ऐं अहिड़ा प्रोग्राम थियणु खपनि सिंध में। वाह वाह।